चौधरी साहब ये अपना माल है? ये गां कितना दुध देंदी है? ये गां देती है तो अगले हथना दे विच ये ढोणी फुल कर देती है। ये ढोणी किन्ने किलो दी है? ये ढोणी जे दुध दी होवे ते 5 किलो दी है, नहीं ते झग समेत 4 सेर दुध होंदा है। चलो ठीक है, मेहरबानी।